दिलीप पैनाली जी के लिखल भोजपुरी लघु कथा सुनावे जा रहल बानी। कहानी के शीर्षक बा आह। आई शुरू कल जाओ। जब तक रउआ पुण्य के पूरी ना करार, सब अवगुण माफ वा कर लिही हजार। रोवत रोवत बहादुर के हाल बेहाल रहे। होखो कहे ना 8 महीना हो गईल रहे वेतन मिलला। वेतन के बात पूछला पर प्रधानाध्यापक एके गो बात कहस, अरे बेहुद्दा, जाले स्कूल सर्टिफिकेट ना देबे ताले वेतन कैसे मिली। सर, अपना घरे ठीक से खोजी, सर्टिफिकेट रउवे लगे होई। काहे कि 8 साल पहिलहू ना मिलत रहे त रउआ के 2000 रुपया खोजे ला देले रही। आ वो घड़ी रउआ कहले रही जे बहादुर तोर सर्टिफिकेट हमरा लगे सुरक्षित बा, जब दरकार हुई मिल जाई। कर जोड़ ले, बहादुर कहले। अतना सुनते रज्जूनाथ मास्टर मट साहब पैजामा से बाहर हो गिनी। अब कहे लगनी, जो अब तोर काम हमरा से ना हुई, जेकरा से मन होके ओकरा से करवा ले। बेमतलब हमरे पर आरोप लगावत रे, हमरा लगे रही त देना देती। जैसे तैसे ब हा दू र लिखे वाला आदमी के पहुँच अतना तर रहे ना जे ऑफिस से संपर्क करके आपन काम करवा लेवो। ओहू में जब तब अरंगा लगवावे में रज्जूनाथ आ भज्जूनाथ के हाथ होके। भज्जू जे रज्जू के बड़ भाई रहस, उनकर दिन ऑफिस का चमचागिरी में बीते। सुरा के शौकीन भज्जू का जिम्मे बस एक गो काम रहे, चमचागिरी। जे उनका के पिए खाए के ना पूछे, उनकर वेतन उप परिदर्शक कार्यालय बा ट्रेजरी में कौनो न कौनो तिकड़ीम लगा रोकवा देस। आ ओकरा बाद पैसा ऐठस। शिक्षक लोग के बेवजह स्थानांतरण करवावे में आ झूठा आरोप लगवा कारण बताओ नोटिस भेजवावे में सिद्धहस्त भज्जू से गाँव वाला परेशाने रहसा। कई बेर कुटैलो का बाद उनकर लुफुत ना छूटे। दोनों भाई का दुष्कर्म का पास में बनाइल बहादुर के दशा पैसा बिना बहुत खराब हो गेल। 8 महीना हो गेल रहे वेतन मिलला। एक दिन वो रज्जू के गोड़ छान के रोए लगले, सर हमार काम करवाई, ना तो हमार बाल बच्चा भूखले मर जइहे सर, कौनो उपाय बताई। देख बहादुर, काम तो तोर होई, हम ऑफिस से बात कैले बानी, बाकी रुपया लागी 15,000। बाप रे सर, हतना रुपया हम कहाँ से ले आई मतना। तब तो सर्टिफिकेटे ले आवा। अगर मैट्रिक का सर्टिफिकेट के बात रही तो निकलियो जाइत, बाकी 5वां पास के सर्टिफिकेट उहो सन 62 के आओ तो आओ कहाँ से। निरुपाय बहादुर कहले, सर अगर रउआ से रुपया के जुगाड़ हो जाता तो रउवे दे दीही। तनी मनी जवन सूद लागी हम दे देब। तनी मनी ना, 5 रुपया सैकड़ा के सूद लागी, मंजूर होके तक क बात चलाई। रज्जू कहले, बहुत गुना भाग कैला के बाद उतने सूद देवेला बहादुर तैयार हो गिले। करस त करस का लाचार मजबूर आदमी। अब तो दुकानदारों बाकी देहल बंद कर देले रहन लोग। खैर 15 दिन जैसे तैसे बीतल। 16वें दिन वेतन आयल आ रजिस्टर में बहादुर 16,000 पर हस्ताक्षर कैले, लेकिन भेटाइल एको पैसा ना। काहे कि 15,000 ऑफिस में घूस, 200 चाह पियाई आ 800 सूद में देहला के बाद बचबे ना कैल कुछो। डबडबात बहादुर कहले, ईश्वर के जवन मर्जी, अब अगला वेतन का आस में समय कटावही के पड़ी। गरीब के तड़पावल आ ओकरा पैसा हड़पल रज्जू आ भज्जू के बहुते महंगा पड़ल। भज्जू का पाप के फल उनका परिवार का अवकाश ग्रहण का पहले ही से मिलल शुरू हो गेल रहे। एगो लइका, उहो काबिल ना, लाख इलाज करवैला के बादो उनका मेहरारू ना बचली। जौने समय में मेहरारू के बेसी जरूरत होला, वही समय में उस साथ छोड़ देली। अपना करनी पर भज्जू का पछतावा तो होत रहे, बाकी समय बीतला का बाद
कौनो उपायो त ना रहे। अवकाश ग्रहण का 6 महीना बाद भज्जुओ चल बसले। अब बारी रहे रज्जू का करनी का फल के, त इनको मिलबे कइल। गरीब के तड़पावल इनका लइका पर पड़ल आ उ जवानी में चल बसल। कहाँ कहाँ ना इलाज करवैले। लाखों खर्च कइला के बादो बचा ना पौले। विधवा पतोह के देख रज्जू भीतरे भीतरे टूट गइल रहस। उनका अपना करनी पर बहुत पछतावा होत रहे, लेकिन समय हाथ से निकल गेल रहे। अवकाश पइला का 2 साल बाद रज्जू चल बसले। गलत तरीका से कमाल पैसा दोनों भाई के सुख चैन खा गेल। साच कहीं त बहादुर जस गरीब के आह टुन्नू भाई के तबाह कर दिहल। कहानी समाप्त। कहानी पसंद आवे तो एकरा लाइक, सब्सक्राइब और शेयर जरूर कहीं। धन्यवाद।